कुमार मौर्य। आप सुन रहे हैं आलोक विश्वाकर को। टाइट बदन मलपुआ भइल कैसे रुआ भइल तोहर बदन मलपुआ भइल कैसे रुआ भइल कौना देवता की दुआ भइल ढोरी दुआ भइल ढोरी दुआ भइल ढोरी दुआ भइल। तोहर कमर तो जैसे नागिन लहराता पातर कमर कर लपा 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 कमर के नीचे बाटे सफा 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 पातर कमर कर लपा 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 कमर के नीचे बाटे सफा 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 सफा। ए मैडम सुना कहाँ जाता रू हो तारा के देखी मन बहकता बहकता जरा के चिरई चाहकता चाहकता तारा के देखी मन बहकता बहकता जरा के चिरई चाहकता चाहकता कौना डॉक्टर के सुआ गई ढोरी दुआ भइल ढोरी दुआ भइल ढोरी दुआ भइल। सुना आज बच के ना जइबू पहले ही लोग दीवाना बा दीवाना बा दीवाना बा देता तू चुमा मुंड बाना बा हो बाना बा हो बाना बा पहले ही लोग दीवाना बा दीवाना बा दीवाना बा देता तू चुमा मुंड बाना बा हो बाना बा हो बाना बा तोहार गाल का जैसे रुआ भइल बा हो जालू तू देहिया रगड़ के कई पसंद विश्व कर के हो कर के जालू तू देहिया रगड़ के कई पसंद विश्व कर के हो कर के